रायपुर जाथों, रायपुर। रायपुर जाथस? रायपुर जाथों। बढ़िया चीज लाबे यार। का लाना हे यार? यहाँ मोठ वाले। अरे जलेबा कथे यार ओला। वइसने वाले। तो ठीक हे, मैं तोर वहां से जलेबा ले लाहूं, हाँ। पर मैं जाथों, पर देख, हाँ। मोर आवत ले घर अउ दुवार, खेत खलिहान सब तोर मारफत। ओकर चिंता मत कर भांटो। कइसे? सब बोल सफाचट। अरे! काम ला, काम ला। काम ला सफाचट ना। घर के बात नहीं, मैं जाथों ना। जाथस भांटो? का? जाथस? अरे टाटा वाले, अरे टाटा। ए दीदी। आई, का होगे मंगलू? चला, चल बहिनी हो, ये दे तुमन हमर तीर तार ला खपटेल गेव या, हमर काम हा होगे। ते गेस त होइस बहिनी, कहूं किरिया नी जा रहते ते कोन जन नी होतिस तइसे ला। ए दे, अब मैं जाहूं मोर फूल बहू ला देखे बर वो। वो हमर घर सियान का कहे या, वो बहू हा मार सोना आना म 17 आना हे। त महूं ल कहत लागे ये निकुम बस्ती के शांति देवी। त अई, अउ का कहे बहिनी? अई, उंकर घर हा स्वर्ग जइसे लागत हे वो। त वो स्वर्ग जइसे घर ला मैं नरक नी बनाएंव ना, त मोरो नाम चल भला जाके देखथों, कतिक पान हे तेला। अई, अब्बड़ दिन में आवे बहिनी हो, घर दुवार घलो नी चिन्हाय वो। इही घर हरे तइसे लागथे। हांक पार के देखथों, कोई तो इही घर में वो। अई ये लीलाधर। कालाधर कथे वो। अई ये लीलाधर। अई कोन ए? अई, इही हरे तइसे लागथे वो नवा बहू। तुमन कोन हो, मैं तो नहीं पहिचानत हों। अई ते मोला कहाँ चिन्हबे बेटी? मैं हा तोर फूलदाई हों या। अई फूलदाई अस? हाँ। अई बइठ फूलदाई। अई ये गोड़ धो ले, पाँव परत हों फूलदाई। खुशी रह बेटी, ये दे गोड़ वोड़ धोए नी लागे बा। अई, अई खुशी रह रे, खुशी रह रे, खुशी रह। आशीर्वाद में मोर नाक चेपटा होगे। अई एला के फूलदाई? हाँ? अई ये मोर भाई हरे फूलदाई। अई त ये कब के आहे बेटी? ओला के? हाँ? वो तो महीना दिन होगे वो। हमर सट्ठी नहीं होय अभी। ले कहीं नहीं होय बेटी, भाई बहिनी रथे ना, त इसने जाथे आथे वो। अई चल आन पिदरी ला आन फूलदाई। ले, सुनत हस बेटी? अई का होगे फूलदाई? ये दे, तोर फूल बाबू बताइस या? हाँ। अउ बताइस हे, ओ बिचारी के महतारी बाप नहीं हे वो, ते हाँ बइठे ला चल देबे, अइसे कहिके। त ये दे महतारी बरोबर, तोला दू ठन अक्कल ला दे दूं कहिके मैं तुंहर घर में आ हों बेटी। अई ले का होई फूलदाई? लेन त बइठ के गोठियाबो का या? अई ले बइठ ना फूलदाई। बइठो। अई, बनेच तोर भाई हवा। अब्बड़ मेहनती मोर भाई हे फूलदाई। ले कहीं नहीं होय बेटी, ले बइठ के अई ले गोठियाबो बइठ या। फूलदाई। त सब बने बने बेटी? अई सब बढ़िया हे फूलदाई। अई बाते बात में तोर नाम घलो पूछे बर भुला गेंव बेटी। मोर नाम ला के फूलदाई? हाँ? अई मोर नाम तो ममता हे फूलदाई। अई अब्बड़ सुग्घर नाम हे बेटी, जइसने तोर सकल सूरत तइसने तोर नाम हे वो। त लीलाधर कहाँ गे हे? ओला के फूलदाई? हाँ? वो ना अपन कृषि काम में ना रायपुर गे हे। अई रायपुर गे हे? हाँ। अउ वो टूरा छवि हे वो? अई ओला के आज ना ओकर 12वीं क्लास के ना रिजल्ट निकली हे, तो वो स्कूल गे हे। अई स्कूल गे हे? हाँ। अई ओतनी चट लेड़गा असन रहा बेटी, तब के मैं देखा हूँ यहाँ। बड़े जन बाढ़ गे मोर बेटा फूलदाई। अउ यहाँ ते स्कूल गे हे कथस, ले कहीं नहीं होय बेटी। त मैं एक ठन बात कहूँ कहत रहेंव ममता। काला फूलदाई? ये दे, ते ये घर में आ हस। हाँ फूलदाई। ओ टूरा के सेवा जतन ला मैं करहूँ। हाँ। ये घर ला बढ़िया चलाहूँ। अइसे कहिके मार भभाए ते घर में आ हस बेटी। हाँ फूलदाई। त मैं तोला पूछथों ममता, काली के दिन में भगवान कहूँ तहूँ ल चिन्ह दिस बेटी, त ते तोर लोग लइका के सेवा जतन ला करबे, ते वो टूरा के सेवा जतन ला करबे वो? कइसे ते तइसे गोठियाथस फूलदाई? आय? जतिक बेर के हाथ, ततिक बेर के रंग रंग के मोर घर वाले मन के बारे में गोठियाथस। आय? तो सच में गोठिया, तो गोठिया फूलदाई, नहीं कोई जरूरत नहीं, घर ले निकल फूलदाई। अई, ले देखत हस बहिनी हो, भला एक जमाना नहीं हे आई। एकर जिंदगी, एकर भविष्य बन जाही कहिके दू ठन अक्कल ला देवत हों, त ये घर ले निकल कथे। सुनत हस ममता, हम हा ये निकुम बस्ती म जिकर घर गेन वो, अउ हमर बात ला नी मानही, अइसन तो ये बस्ती में कभू होत नहीं हे। हैं? ते कहत हस मोर घर ले निकल जा कहिके, मोर बात जब तक नी लही, तोर घर के मोहाटी नी टरहूं। कइसे बिलाई? फूलदाई बने कहत हे। का हो गे रे? बने कहत हे। अरे लिख, छोटे ल बड़े करे, बने करे, पढ़त हे, लिखत हे। काली चल तो ओकर बाई आही, है नी? ओकर बाई सबो ढेलवा म झूलही, अउ ते सबो रपोड़बे, अउ त लोग लइका आही, ओकर लइका के डायपर पहिनाबे, अउ कमाबे, मर जाबे। ते चुप रह, बने रे, ताऊ रे। का बने कहत हे, का बने कहत हे? तोर लोग लइका नहीं हे, ओकर लोग लइका ही, सबो जा, जा तो ओकरो जी, तेकर ठेंग बल पाबे। तेरे कहाँ बिलाई? आई मोर भाई कहत हे सही बात हे, तइसे लागथे। गलत? ते बने बात ल बोलत हस, तइसे लागथे मंगलू। त अति बेला समझा दिस फूलदाई फोकट हे का? निच्चट भोगवी बरोबर हो गे भाई। भूसा भरे हे। आई सुनत हस मंगलू? हाँ। ये दृष्टि रिस में, आई मोर फूलदाई जइसने पाँव तइसने कहि परे भाई। हाँ। जा रे ओला मना बुझा के लाबे री। हाँ, तेरे का मिलवा हूँ। ले जा भाई। हाँ, फूलदाई, आवो। ये देखे बहिनी हो, हम काकरो घर दू ठन जबान ला ढिलेन, अउ हमर बात नी लही, अइसन कब्भू नी होही इहाँ, त? ले, आ, आ। सुनत हस ममता? आई का होगे फूलदाई? आज मोर बात ला मानबे बेटी, ये घर में राज करके खाबे ममता। बने बात ला कहत हस फूलदाई। सुनत हस बेटी? का होगे वो? अउ चुप्पे चुप्पे गोठियाहू, दीवार के भी कान होता है। आई, हाँ। हम कभू जिनगी में सच नी बोलेन त कहीं झूठ बोलबो या? हाँ। हम जिनगी में काकरो घर ला नी बनाएन त कहीं बिगाड़बो या? हाँ। सुनत हस ममता? हाँ फूलदाई। लीलाधर घर में नहीं हे बेटी। आई हाँ फूलदाई। तोर काम अपनेच में बनही ममता। हाँ फूलदाई। वो टूरा स्कूल ले आही ना। हाँ। ओला मार पीट के घर ले निकाल दे। मोर बेटा ले मैं मारहूँ फूलदाई। सुनत हस फूलदाई, नानपन ले लेके आज तक एक ठन नानचन कांटा तक ला चुभा नहीं देहूँ फूलदाई। अइसे ओला मारे के बात करथस वो। अभी तक ले एला मया प्रेम ह धरे हे वो। अइसने करबे त तोर घर कइसे बनही या? आई? मोर बात ला मान बेटी, मोर बात ला मान। ले मानहूँ फूलदाई। त मैं केहेंव तइसने करबे। हाँ फूलदाई। अउ सुनत हस? हाँ वो। ये बात ला काकरोच कर झन बताबे बेटी। आई ओकर चिंता झन कर फूलदाई। आई। ये बात ला मैं काकरोच कर नी गोठियाँव फूलदाई। सुनत हस ममता? हाँ फूलदाई। हड़िया के मुंह में परई ढांकबे बेटी। अउ ये आदमी के मुंह में काला ढांकबे या? हाँ फूलदाई। ले बेटी मैं जात हों, तोर फूल बाबू वही फेर कहाँ चल दिस कहिया। आई सुनत हस फूलदाई, बच्छर दिन में आस फूलदाई, ए दे कौरा खा लेबे या, ए दे खाना बना देथों फूलदाई। सुनत हस ममता? हाँ फूलदाई। आई तोर काम ला बनन दे बेटी, तहन बइठ के पार्टी मनाबो बेटी। ले मैं जात हों ममता। ले आवत जावत रबे फूलदाई। हाँ। तुझे देख मेरा दिल धड़के, मेरी जान तड़पती है। तुझे देख मेरा दिल धड़के, मेरा जान तड़पती है। कोई जन्नत की वो हूर नहीं मेरे कॉलेज की एक लड़की है। कोई जन्नत की वो हूर नहीं मेरे कॉलेज की एक लड़की है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की वो हूर नहीं मेरे कॉलेज की एक लड़की है। कोई जन्नत की वो हूर नहीं मेरे कॉलेज की एक लड़की है। चलो दोस्त, तुमन ला तो मालूम हे कि आज मैं ननपन के जकहा रहेंव, पगला रहेंव, बइहा रहेंव, अड़हा रहेंव। कोन ला का बोलना हे, कोन ला का कहना हे, कोन ला का मानना हे, कुछ नहीं जानत रहेंव। लेकिन आज मोर माँ बाप ये दुनिया ल छोड़ के मोल गिस ना, तब से मोर बड़े भैया हा अउ मोर भाभी माँ हा मोर माँ बाप जइसे अइसे सिरजइस कि आज मैं पढ़ लिख के 12वीं क्लास में पहुंच गया हूँ अउ 12वीं के क्लास में हा फर्स्ट डिवीजन से पास हूँ। अब मोला आगे के तैयारी करना हे। पास में तो अच्छा से कॉलेज नहीं हे, लेकिन रायपुर यूनिवर्सिटी जाए के प्लानिंग जमा हूँ। लेकिन हाँ, एकर पहली मोर भाभी ला अउ मोर भैया ला पूछ लेना ज्यादा अच्छा हे। कोई जन्नत की उसूल नहीं वो। मेरे कॉलेज की एक लड़की है। कोई जन्नत की वो हूर नहीं मेरे कॉलेज की एक लड़की है। भाभी, अरे बेटा, ये देख मोर रिजल्ट ला। बाबा, इतना खुश काबर हस? अरे देख तो भाई। का चीज हे, रिजल्ट हे तो? ये मोर 12वीं क्लास के रिजल्ट हे भाभी। हाँ। ये में ना मैं मेरिट लिस्ट में पास हूँ। मेरिट लिस्ट में पास हो? हाँ भाभी। ये तो बढ़िया की बात हे। हाँ, हाँ। तैं मेरिट लिस्ट में पास हो गिस। हाँ। क्लास भर में फर्स्ट डिवीजन आ गिस। हाँ। त फर्स्ट डिवीजन आता, काबर त तीर मार डरे का? विद्या ददाति विनयम् के, ए मोर विद्या हे महतारी, एकर से अन्याय मत कर। लेकिन ऐसे तोला कौन सा दुख होगे मोर पढ़ाई में? एकर तो कारोबार के आगे बढ़ाने वाला तहीं हरस। मोला कौन से दुख होगे बोलथस? हाँ। ऐ? ते घेरी बेरी एती एती फकत स्कूल जाथों कहिके घूमत रहिथस। ऐ? 1 घंटा खेत के मुंह ला तो देखे ला नइ जा सकस। अब मोला लाके ते हा रिजल्ट ल देखाथस ते कोठा। वाह भगवान, जेन हाथ से आज मोला निवाला खिलात रहिसे, मोला कपड़ा पहिनात रहिसे, जेन उंगली पकड़ के मोला रेंगना चल सिखाइस, आज हाथ तलवार बन के मोर ऊपर प्रहार होथे। ऐसे कौन सा कारण आगे, कौन सा पाप कर डरे हूँ, कौन सा गलती कर डरे हूँ, ऐसे का गलती होगे भाभी मोर से कि मैं इसने करत हस? तैं गलती के बात करथस ना? रे रे के तोर भैया मैं ह कमात हँव, अब तैं हीरो बन के गली गली घूमत रहिबे, त तोर चुमा लूँ मैं रे, कभी ना, कुछ नहीं तो। घूमत हस गाँव में, अउ खेत ला कोन कमाही? हमन तो नौकर लगे हन। नौकर लगे हन। तोर बनियान लगा रे। कुत्ता, चला, खोलाई तो। हे मोर महतारी, मोर से ऐसे अनर्थ मत कर माँ, मोर से ऐसे पाप मत। अनर्थ मत कर पाप। बदल गई तेरी ममता की परछाई। हाय विधाता, मेरे किस्मत ने कैसे पलटा खाई। ए, दिया रे कुत्ता, सीधा करो। चलो, जब से ममता लाने हो, तब से एको दिन नइ गे हँव ओकर घर में। का करत हे लीलाधर ह? ममता बहू का करत हे बे? अच्छा, अच्छा होही तइसे लगथे। जा करके देखँव मैं हा। ओ, राम राम, फेंक के मारो बतास में। ए ममता, अरे ये लइका तोर का बिगाड़त हे माँ? आई, ये बाल पकड़ के मारत हे। का बिगाड़त हे? का करत हे वो तैं? ये का नहीं बिगाड़त फूल बाबू? हाँ? एला तो ना पोटे आगे। वाह। कभी ना कुत्ता। अरे जेन नानचुन से कद बेटा के समान रखे हस, आज तो मारत हे, का गलती करे हे लइका? हाँ, तो वही बेटा फूल बाबू। हाँ? अउ दूसरी बात सुन ले मोर बात ला। तोर घर के माला दे बात, मोर घर के काम में दखल अंदाजी कोई जरूरत नहीं फूल बाबू। वाह ममता वाह, देखे हैं? का कथे के फूल बाबू, तैं तोर घर के पार ला बांध, मोर घर के पार बंधइया कोन होथे? वाह ममता वाह। छवि, देख बेटा, दुख पा चाहे सुख पा, छवि, ये घर में रह बेटा, चाहे तो प्राण क्यों चला जाए, होथे बेटा, दूध दूध होथे, पानी पानी होथे, छवि, एक दिन समय आही बेटा, तेरे रह घर में, छवि, मैं जात हूँ बेटा। ओ शकुंतला, खड़ा हो रे कमीना, सीधा खड़ा हो। वाह! अइसने भेजबे ला, अइसने? हैं? अइसने भेजबे ला? उतार एकर कपड़ा ला। उतार। जतिक पहिरे सब ला रे, कोई जरूरी नहीं हे। हीरो मारे घूमत कुत्ता कमीना हो। साइड में खड़े हो बोले ना। सीधा करो। एकर करो सीधा। ममता की छाँव में रख कर तूने खूब सँवारा माँ। ना जाने क्या विपदा आई, घर से दिल से निकाला। बहुत हीरो बने के शौक हे ना तोला। अरे रउला! अरे, अरे ला! सब कपड़ा रहे, कोई जरूरी नहीं रे। बहुत ऐश के जिंदगी जिए के शौक रहिस ना तोला। आज तोला पता लगही रे कमीना। सीधा खड़े हो, सीधा खड़े हो कमीना। उतार जूता ला। सीधा खड़े हो। हेलो, विद्युत कनेक्शन वाले ध्यान दिही, विद्युत प्रवाह में तकलीफ होवत हे। रिसाली वाले जेन विद्युत के संबंधित हवव, विद्युत प्रवाह में दिक्कत होवत हे। अउ कोई बड़े दिक्कत होही त फेर मोला बताओ। लाइनमैन विद्युत वाले, रिसाली वाले, हव का जी? चला, चला, चला। चल। ते सीधा कर खड़े हो। खड़े हो करा। सीधा खड़ा। चल यार, मैं कहे रहे हंव कि मोर भाई ले इंतजार करत होही कहिके। काबर बड़ दिन होगे मोर भाई ला छोड़े, मोर ममता छोड़े, अउ कतिक दिन ले मैं रहूं? मोरो आँखी हे तेन अपन भाई ल देखे बर तरसत हे, मोरो मन हे तेन मोर पत्नी ल देखे बर तरसत हे। चलना चाहिए, मोर घर द्वार के चिंता होथे, मोर बहुत चिंता होथे। मोर मयारू भाई आजा, मोर मयारू भाई। अरे चल, मोर मयारू भाई आजा, मोर मयारू भाई आजा। अरे मोर भाई, अब तो हे मोर भाई, चले मोर रास्ता दिखत हे, चलो मोर भाई। मयारू भाई। मयारू भाई, मयारू भाई, मोर मयारू भाई, आजा, मोर मयारू भाई, मोर मयारू भाई, आजा, मोर मयारू भाई। ये छवि! हे भगवान, आज मैं अतका खुशी खुशी आत रहे हंव कि मोर घर मोर बढ़िया होही कहिके, मोर भाई मोर इंतजार करत, मोर पत्नी मोर इंतजार करत होही कहिके। पर आज जब घर में आके देखथों, त यहाँ भी मत बड़े भगवान। अरे ये सब देखे से पहले मैं मर काबर नहीं गेंव? तो नहीं, मोर भाई ऐसे नहीं कर सके। नहीं, मोर भाई ऐसे, ये छवि, भाई, यार, ये ते का दशा बना के रखे भाई, ये का बात हे भाई? बोल ना मोर भाई, ते काबर चुप हस यार, बोल ना भाई। छवि, अरे कुछ तो बोल यार। अरे अगर अइसने चुप रहबे ना, तो मैं कइसे मानहूँ अउ कइसे जानहूँ कि ये सब होत का हे मोर भाई? बोल ना भाई, बोल ना यार, अरे बोल ना भाई। रतन गुड्डू भैया। हाँ ममता। आज वो काला बोली गुड्डू भैया। आज तोर आँखी में सबो चीज ला देखे आज गुड्डू भैया। आई कहते चोर हो गई कि आज मैं चोरी करे गुड्डू भैया। अरे जेला आँखी देखे ओला मन नहीं मानत हे, अउ जे मन देखत हे ना, वो आँखी विश्वास नहीं करत हे कि वास्तविकता मोर भाई ऐसे कर सके। नहीं ममता, मोर भाई ऐसे नहीं कर सके। रतन गुड्डू भैया, आज तोर आगू में से तोर आँखी से देखे, तब बोले तोला विश्वास नहीं होवत हे। काबर वो तोर भाई हे ना, मोला तो दूसरा टेंशन। अरे नहीं ममता, अरे तोला दूसर घर ले रहा हूँ, फिर भी मोर पत्नी हस, अरे मोर अर्धांगिनी हस, मोर घर के लाज ला बचा के रखइया हस। ठीक हे ममता, मैं तोरो बात पे विश्वास करथों, पर ते घर के तरफ जा। ए छवि, देख भाई, जतना सफाई देना रहिस अपन तोर भाभी मा देना रहिस मोर भाई। अरे एक लफ्ज भी बोल दे मोर भाई कि ऐसे मैं कुछ नहीं करे हों कहिके मोर भैया, एकर से मोला पता चल जाही मोर भाई। बोल ना भाई, ए छवि, बोल ना यार, छवि, अरे बोल ना रे हरामखोर, कल कुछ समझ नहीं आथे। हेलो, छवि, अरे बार बार तोला पूछत हों, बता, बता के तो समझ। अरे उठ रे हरामखोर। वाह रे छवि, ननपन के तोला अपन गोदी में खिला के तोर भाभी माँ बेटा कहित नी थकिस। आ बेटा मोर गोदी में बैठ, आ बेटा तोर मुंह पोंछ देतेंव। आज तोला का नी किहिस, अउ आज तैं जेन थाली में खाए, आज विही थाली ला छेद कर दे रे हरामखोर। जेन भाभी माँ तोला बेटा बना के आंचल धरिस, आज विही आंचल तैं खींचे के बना। तेरा जिस थाली पर खाया हो, ना मैंने उसमें कभी छेद। अरे ओ छवि, उठ! वाह रे हरामखोर, बचपन से मैं अपन जिंदगी ला तोर ऊपर दाव लगा दे हंव कि मोर भाई ला साहब बनाहूं, मोर भाई ला गांव वाले मन देखही त देख, लीला धर के भाई जात हे कही, मैं सीना तान के रेंगहूं करके। पर वाह रे हरामखोर, जे दिन ते जनम धरे, उही दिन अगर तोला मार देतेंव त शायद ये दिन देखे नइ मिलतिस। पर नहीं रे हरामखोर, जे पुरुष में, जेन बेटा, जेन देवर में अपन भाभी माय अउ माय के इज्जत करना नहीं लिखे ना, अरे अइसन मोर भाई नहीं होय, अरे अइसन भाई से अच्छा, अइसन औलाद होय से अच्छा कि बे औलाद हो। अरे तोला का मारहूं रे हरामखोर, अरे मक्खी मारे हंव त तोला काम नहीं करंव। अरे ए ममता, का हो गुड्डू? कान खोल के सुन ले, अगर ये घर में अगर एकर लिए कोई भी निवाला निकलिस, अगर एकर मुंह में एक बूंद भी पानी देस, तो तोर खैरियत नहीं है। झूठा प्यार दिखा कर तूने दिल में से घात किया, जिस पर था विश्वास मुझे, उसने विश्वासघात किया। आज तोला समझ आगे ना रे कमीना। खड़े हो, सीधा खड़े हो। आज तोला पता लग गे ना कि एक औरत एक दुनिया ला कौन सी स्थिति पहुंचा सकथे। आज तोला पता लग गे ना। अरे इही ला कथे रे कुत्ता। अरे तिरिया चरित्तर का कोई पार न पार। अरे तिरिया चरित्तर का कोई पार न पार। अरे ते का चीज अस रे कमीना। अरे एके सुतो देवता माने। अरे कुत्ता। उठ, अउ थारी ला धर, अउ मोर नजर के सामने से ते, कुत्ता। खड़े हो, खड़े हो, सीधे खड़े हो। पकड़ थारी ला। ए दुनिया में कहीं भी निकल जा मेरे कमीना, फेर मोर आंखी में कोई दिखे ना, तो मैं मोर घर में उही सर दबाबे रे कमीना। तोर मोरो मोम के मांस खाबे तब भी मोर घर में। कुत्ता। जिंदगी से लुट गया वो खजाना हो, मैं एक टूटा हुआ फसाना हो। मेरे दर्द मेरा ये खुशियाँ, मैं एक गुमनाम जमाना हो, जमाना हो। भगवान ने किस कसूर की दी है मुझे सजा, है यही जिंदगी तो जिंदगी है क्या, है यही जिंदगी तो जिंदगी है क्या। भीख दे हो दाई मोला, परत हों गोहार वो। भीख दे हो दाई मोला, परत हों गोहार वो। एक एक पैसा देवत जाहो, मांगत हों मैं आज वो। एक एक पैसा देवत जाहो, मांगत हों मैं आज वो। भीख दे हो दाई मोला, परत हों गोहार वो। भीख दे हो दाई मोला, परत हों गोहार वो। एक एक पैसा देवत जाहो, मांगत हों मैं आज वो। एक एक पैसा देवत जाहो, मांगत हों मैं आज वो। पइसा देवत जाहू, मांगत हों मैं आज वो। एक एक पइसा देवत जाहू, मांगत हों मैं आज वो। वाह रे हरामखोर, आज इतना शान से जीने वाला तोर भाई आज गली गली में जाके भीख मांग के ओकर सर ल झुका के रख दे रे। आज ये दुनिया वाले मन मोर का सोचही, अरे मोर बारे में का कही कि देख, लाड़ प्यार से रखे रिहिस अपन भाई ला, प्यार से रखे रिहिस। अउ आज वही भाई के ऊपर एक एक दाना के लिए मोहताज कर दिस कही। पर खैर कोई बात नहीं रे, अरे जेन भीख ते मांगत हस ना, ओ भीख तो नसीब में नहीं होता। अरे एक एक दाना के मोहताज का होथे, ओला दशा करबे ना, तो सुन, आज शान से जीने वाला तोर भाई के सर तो नीचे हो गे, पर खैर, आज के बाद कान खोल के सुन, जतना दूर तक मोर नजर जाथे, या दोबारा अपन शकल भी मोला देखाबे ना, तो तैं अपन भाई के मरे मुंह देखबे रे। हेलो। तेरी चरण की धूल पाकर जीवन में उजियारा किया। दुख की कैसी बदली छाई, जिंदगी में अंधियारा। वाह भगवान, आज कोन सा जनम के मोला सजा देथस मालिक? ये दुनिया में मोर माँ हे ना बाप हे, जेन ला माँ बाप समझेंव, आज वो मन तो अपन आप ला भुला गे, मोला का पहचान सकही? ये दुनिया में आज मैं मुंह दिखाए के काबिल नहीं हूँ। मैं कहाँ जाऊँ, का करूँ? हे माँ, जे दिन ते धरती में समायस माँ, वो दिन तोर साथ में महू ला लेग जाय रहिते माँ, ये दिन देखे ला नहीं मिलतिस। बुला ले माँ, मोला बुला ले माँ। कोन ताना दे के सुनाथे मोला, कोनो कहि के अनाथ रोवाथे मोला। कोनो ताना दे के सुनाथे मोला, कोनो कहि के अनाथ रोवाथे मोला। आज घलो मैं रोवत हों, अब तो आजा मोर महतारी। तैं तो समागे माटी मा, मैं अब आही मोर पारी। तैं तो समागे माटी मा, मैं अब आही मोर पारी। मैं अब आही मोर पारी। माँ मुझे अपनी आंचल में छुपा ले, गले से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे तू अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे तू अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले, और मेरा कोई नहीं, और मेरा कोई नहीं, और मेरा कोई नहीं। जागो राखे साइया, मार सके न कोई, बाल न न बांका कर सके, जो जग बैरी हो। वाह छवि, तैं का करत हस छवि? आज पढ़े लिखे सुखियार लइका, आज बुजदिल वाला काम करत हस, फांसी लगा के आत्महत्या करे के प्रयास काबर करत हस छवि? देख पूजा, मोर समस्या ला मैं जानहूं। आज ये दुनिया में मैं मुंह दिखाए के काबिल नहीं हूँ। अरे मोला शान से जिये ल नहीं मिलत हे, तो कम से कम आराम से मोला मरे दे। ते हा तोर काम कर अउ मोला मोर काम करन दे पूजा। वाह छवि, अइसे का बात हो गे, तेमे आत्महत्या करत हस ते हा? बात तो बहुत बड़े हे अउ बहुत छोटे घलो हे। बताबे तो बहुत बड़े कहानी हे। मोर ऊपर मोर भाभी बहुत बड़े कलंक लगा दिस पूजा। मोर बड़े भैया सोचिस न समझिस, मोला मार पीट के घर से बाहर निकाल दिस। मैं अब जांव ते जांव कहाँ? वाह छवि, देख, मैं मैया जी के मंदिर जात रहे हूँ, अचानक तोला देख परे हूँ। चल छवि, ते हा, ते मोर घर चल, पहले मैया जी के आरती करथन, फिर हमर घर चलथन। ले चल। सूने मन में जल गए बाती, तेरे पथ में मिल गए साथी। सूने मन में जल गए बाती, तेरे पथ में मिल गए साथी। मुंह खोलूं क्या तुझसे मांगूं, मुंह खोलूं क्या तुझसे मांगूं, बिन मांगे सब पाया शेरा वाली। मैं आया, मैं आया शेरा वाली, ओ तूने मुझे बुलाया शेरा वाली। मैं आया, मैं आया शेरा वाली। ओ जोर से बोलो, ओ सारे बोलो, ओ मिलके बोलो, जय माता दी, जय माता दी, जय माता दी, ओ जय माता की, जय माता दी, जय माता दी। फूल बाबू, पाँव परत हूँ। का होगे फूल बाबू, अइसे काबर बोलथस गा? रेहेंव लीलाधर तोर फूल बाबू। हाँ। पर तो अब नहीं हों मैं गा। काबर फूल बाबू, अइसे का होगे? का मोर से भूल होगे, तेमा तैं अइसे बोलत हस? बेटा, तोर से भूल नहीं होइस, भूल मोर से होइस। हो का गे तेला बता ना फूल बाबू। अरे यार, तोर घर में गेंव, सुंदर कथे बहू लान के खड़ा कर देंव मैं, हाँ। घर में गेंव, तोर छोटे भाई ला मारत रिहिस हवय। मैं कहेंव, ममता, काबर तोर बेटा ला मारथस? बस, अतनी कहेंव लीलाधर, का कथे, ए फूल बाबू, तैं तोर घर के पार ला बांध, मोर घर के पार बंधइया कोन होथस? ये मोर किस बेटा। अच्छा, हाँ? तोर लानल बहू तोला ये कहि दिस फूल बाबू। वाह फूल बाबू, अरे तोला सच्चाई पता नहीं हे, अउ जब मैं तोला सच्चाई बताहूँ ना, हाँ। तो पैरों तले जमीन खसक अरे, का सच्चाई होगे तेमा? जानना चाहत हस? जानना चाहत हस फूल बाबू? हाँ। तो सुन फूल बाबू, फूल बाबू, हाँ। आज मैं अपन आँखी से देखेंव, जब मैं रायपुर से आयेंव ना, हाँ। तो मैं अपन घर में जेन महतारी एकर आंचल मुंह पोछे रहिस ना, हाँ। आज वही भाभी माँ के आंचल पकड़ के खींचत रहिस। ए, बात गलत लीलाधर। अरे कोन अइसे लड़का होही, जे अपन महतारी के आंचल खींचही वो? तोला विश्वास नहीं हे ना? मोला विश्वास नहीं लीलाधर। तो ठीक हे फूल बाबू, हाँ। आज दूध अउ दूध पानी के पानी हम करा के रहिबो। चल मोर घर के तरफ, अगर मोर बात सच होही तो तैं तो सजा देवे मैं बर तैयार हूँ, पर मोर बात सच होही तब का होही? अच्छा, लीलाधर तैं कथस अगर मोर बात कहूँ गलत होही, सुने, उठाबे चप्पल अउ पांच चप्पल मोर सिर में मारबे लीलाधर। तो ठीक हे फूल बाबू, हाँ। चल घर के तरफ। चल, चल। ए ममता, ममता। का होगे गुड्डू भैया? सुनत हस ममता, का हमर घर में फूल बाबू आए रहिस हे? फूल बाबू आए रहिस हे? हाँ। हाँ, आए तो रहिस हे गुड्डू भैया। आए रहिस हे ना? का ओला तैं अपन घर के पार ला बांध, मोर घर के पार बंधइया कोन होथस केहे? मोर बाबा चलौती बड़े जबान बोले से पहिली ये जबान कट जतिस गुड्डू भैया। अरे, मोर फूल बाबू मोर ननपन के पाल पोस के बड़े करे हे। आज ममता भी सही बोलत हे, फूल बाबू भी सही बोलत हे, तो काकर बात सही हे? नहीं, कहीं न कहीं मोर फूल बाबू सही बोलत हे अउ ममता झूठ बोलत हे। काबर? अरे जेन उंगली पकड़ के मोर चलना सिखाइस, मोर बाप के प्रसादे मोर बाप बन के मोर सेवा जतन करिस, आज ओ बाबू मोर बर झूठ बोलही? नहीं, सच्चाई तो मैं पता लगा के। ए ममता, का होगे गुड्डू भैया? सच सच बताबे, का वास्तविकता मोर छोटे भाई हा तोर आंचल पकड़ के खींचत, खा कसम। मैं ये कसम ला नहीं खा सकूं, गुड्डू भैया। काबर? काबर नहीं खा सकस? काबर कि आज ये बात तोर पति के ऊपर आगे तेकर सेती। काबर कि ये बात आज तोर पति, तोर घर के ऊपर आगे तेकर सेती। अरे दुष्टिन, तैं भुला गेस, जेन मोर भाई तोला माँ कहत नइ थकिस, जेन मोर भाई भाभी माँ कहत नइ थकिस, आज वो भाई ला, आज वो भाई ला मोर से दूर करके रख दे। अरे कलंकनी, तैं तो माँ के नाम ला कलंक कर दे दुष्टिन, तैं तो माँ के नाम ला बदनाम कर दे। तैं शायद भुला गे, डायन घलो अपन घर ला छोड़ के वास करथे, पर तैं तो मोर खुद के घर में आगी लगा के चल दे। आज स्वर्ग बनाय बर सपना देखे, मोर घर ला नरक बना के रख दे। आज मोर घर ला मंदिर बनाहूं केहे रेहेंव, तेला शमशान बना के रख दे रे। आज मोर जान ला मोर से अलग कर दे, मोर परान ला मोर से अलग कर दे। आता रहो तो नहीं। तोर असन नारी मोर घर में कोई जरूरत नहीं है। अरे जी तो जाता मैं तो। अरे वो मरही का मारथस? वो तो खुद मर गे वो हा। सुने? ओला मार के ते काम नहीं करे बेटा। धर। अगर तोर सच्चा भाई इतना ते ममता होही, प्रेम होही, अगर ते तोर भाई चाहथस बेटा, तो संसार बहुत बड़े लीलाधर, जा, कोनो जगह तोर भाई जिंदा होही बेटा, जरूर तोर से मिलही बेटा। जा लीलाधर, मोला पक्का विश्वास हे बेटा। जा, अरे ओला मार काम नहीं कर बेटा। बाबूजी, मोर भाई मोर मिलही ना, मोर भाई मोर इंतजार करत होही ना। हाँ बेटा, जरूर बेटा। अरे मैं तोला अइसे शब्द बोले हंव मोर भाई ला, ना जाने कहाँ होही, कोन जगह होबे रे मोर भाई। आज तोर भाई तोर बिना दूर हे यार। आजा मोर भाई, आजा रे मोर। ये तो भगवान, ये कोन हरे जो भाई भाई करके रोवत हे? तेला पूछना चाहिए, कहीं ये छवि के भाई तो नहीं? भैया, ते भाई भाई करके रोवत हस, वैसे तोर भाई के नाम का हे भैया? आज मोर भाई के नाम जानना चाहत हस। चल ते पुरवैया से जाके पूछ, मोर भाई के नाम का हे। बइठे डंगाली चिरई चुरगुन से पूछ, मोर भाई के नाम का हे। मोर भाई करोड़ों में एक, मोर भाई, मोर भाई के नाम छवि। भैया, ते मत रो भैया, जेन छवि ला ते बात करत हस ना, वो छवि मोर घर में हे भैया। अगर तोर छवि मोर भाई से मोर मिला ठीक हे भैया, ते अपन भाई संग मिलबे ना। हाँ। चल भैया, चल ते मोर संग चल भैया। छवि, ये छवि। का होगे पूजा? पता हे, आज तोर बड़े भाई ना मैं अपन साथ घर ले आए हंव जी। अरे, मोर बड़े भाई साथ में लाय हस, ओला कहीं तो बताए नहीं हस ना मोर बारे में। वाह जी, वो एकदम भाई भाई करके रोवत रहिस ना, तो हमर आँखी से ना ओकर रोना नहीं देखे पाइस जी, तेकर वजह से बताए ला पड़ गे कि छवि मोर घर में हे करके। जा छवि, ते अपन बड़े भाई संग मिल ले छवि। मोर भाई मोर याद में रोवत रहिस हे। हाँ छवि। सही बात हे पूजा, हो न हो मोर बड़े भाई ला मोर सच्चाई पता चलिस होही तो जरूर मोला खोजत आए होही। कहाँ हे भैया, कहाँ हे? वो बाहर में खड़े छवि, जा मिल ले छवि। भाई? ए भैया, आ जा मोर भैया। मिल ले भैया। भैया! मोर मयारू भाई, भैया। आजा, मोर मयारू भाई, मोर मयारू भाई, आजा, मोर मयारू भाई, मयारू भाई। मयारू भाई। जानथस भाई, ये आज तोर बड़े भाई बहुत बड़े अपराध करिस। ये भाई तोर माफी मांगथे यार, माफ कर दे भाई मोला। बस भैया बस, अउ मोला पाप के भागीदारी मत बना भैया। जो होगे होगे, अरे मैं भुगते हूँ, मोर करम के भुगतना ला भुगते हूँ, एमे तोर कोई गलती नहीं भैया। तो ठीक है, अगर तैं तोर करम के भुगतना भुगते बना के रख दिस कथस। अरे आज भी हमर घर स्वर्ग हे, पीछे भी स्वर्ग रिहिस अउ कल चल के स्वर्ग बनही। भाई। अउ आज भी मंदिर हे, कल भी मंदिर बनही। पर तैं भुला गेस मोर भाई, अरे यही नारी के वजह से दोनों भाई के प्रेम कट गे। भैया। यही नारी के वजह से भाई भाई में दरार पैदा हो गे। यही नारी के वजह से आज हमर घर नरक अउ शमशान बन गे यार। भैया। हाँ भाई। सुबह के भूले शाम तक वापस हो जथे ना, ओला भूले नहीं कहे जाए भैया। चल भैया, उही घर ला आज अउ संवारबो, अउ उही घर में रहिबो, कोई दुनिया में जाए के जरूरत चल बेटा, चलो, अपन घर अपन होथे लीलाधर। मोर मयारू भाई आजा, मोर मयारू भाई, मोर मयारू भाई आजा, मोर मयारू भाई, मयारू भाई। मयारू भाई। मयारू भाई, मयारू भाई, मयारू भाई, मयारू भाई, मयारू भाई, मयारू भाई, मयारू भाई। खड़े हो जा भाभी, खड़े हो जा। बोल माफ कर दे गुड्डू। आज मैं तोर भाभी के काम। बस, खड़े हो जा भाभी। अरे मैं कोनो मंदिर के देवता नो हों जे आशीर्वाद दे दूहूं, कोनो पुजारी नो हों तोला आशीर्वाद दे दूहूं। अरे जोन माफ करही, ये सियान मन करही। पर हाँ, अतका जानना चाहत हूँ भाभी कि आज ये हमर घर में काली छाया पड़े के कारण का हरे, अतकी भला मोला बता देते भाभी। तुमन नहीं रेहेव गुड्डू, त मोर घर में मोर फूलदाई आय। का, का? मोर घर में मोर फूलदाई आय रिहिस। फूलदाई आय रिहिस, बढ़िया के बात हे। अउ मोर भाई मंगलू घलो। वाह रे दुष्टिन, जेन बात के मोला डर रहिस, आज वही कार्य करे। अरे मैं तोर भाई मंगलू के बात ला तो सुने जरूर रहे हों, पर मोला विश्वास रहिस कि मोर पत्नी अइसन कार्य नहीं कर सके कहिके। पर आज तैं हा, आज पर के कहना मान के हमर स्वर्ग जइसे घर ला नरक बना के रख दे, अरे मंदिर जइसे घर ला शमशान बना के रख दे। अरे कलंकनीन, तोला तो भरे तरिया में पानी नहीं मिले, पर याद रख, जेन सजा, जेन गलती करे हे ना, आज तोर भाई ला फोन लगा अउ फूलदाई ला बलाय के जवाबदारी मोर हे। ए फूल बाबू। हाँ बेटा। जेन बात ममता किहिस ना, हाँ, हाँ। ओ बात त तैं सुन डरे हस। हाँ। अब देरी मत कर, हाँ। बलाय के लाव फूलदाई ला। हाँ। घर बनाय के काम तो तैं करे, अउ घर बिगाड़े के काम मोर महतारी करे हे। अब वो, कहाँ हस वो? आहा, कइसे चमकत आवत हे, चश्मा लगा हे, चश्मा। आई, वाह, त वाह, वाह। मोला गली गली कार चिल्लावत हस या? कहाँ गे रहे तैं? कहाँ गे रहे? हाँ? आई, वो दे दीदी किहिस हे, आ ना बहिनी बइठ ले कहिके, हाँ। त एक कन बइठे ल घलो नहीं जा सकत। बइठे ल गे रहे तैं? कोन आइस का, लीलाधर आइस का? आई, नहीं जानन दाई हम। आई? वो त कहत रिहिस हे, फूल बाबू, हाँ। आज हमर घर कथे चौका राखे हन, पूजा वो। पूजा राखे हन, तुम्हर घर झन रांधहूं, झारा झारा खाहूं, वइसे केहे हे। या, सही में या? हाँ, जल्दी बला चल। आई, हम खाए पिए के मामला में पीछे नहीं रहन दाई। अउ कहत रिहिस हे, हाँ। रंग रंग के बना हन कहत रिहिस हे, सुने? का वो? बरा, पूड़ी, समोसा, कचौड़ी, बर्फी, आलू गुंडा, बालूसाय। आई। अउ बना हन तसमई। अउ खाबो एक मई। हे, चल, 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 हम पीछे नहीं रहन दाई, खाए पिए के मामला में जल्दी जाबो। ए, ए, कोन दिया? गुड़ खिलाय हे के? सुने, पूछ ओला। का फूलदाई, आज मोर बनिस बनई मोर फूलदाई कहिके आज तोर बात ला भी मान गेंव। आज मोर सरग असन घर ला ते मोर नरक बना देस फूलदाई। आई त ते मोर बात ला काकरो कर बता देस का बेटी? सुनत हस फूलदाई, गलत बात ला ते कतरो छुपाबे, वो छुपाए से नइ छुपे। एकर भविष्य बनही, एकर जिंदगी बनही कहिके मैं दू ठन अक्कल ला दे रहेंव, त ये परबुधनी ला देख, वो दूसरा कर बता दिस वो मोर बात ला। मैं तोला पूछथों, जा या ममता, वो दे कुआं म कूदे कहूँ कहीं कूद देबे या? मोर घर ला बिगाड़ देस, बिगाड़ देस का, हम काकरो घर ला नहीं बिगाड़न दाई हम। नहीं बिगाड़े ते। आई, का ते गुल खिलाए हो जा करके? त तोर हाथ का टूटत होही? हाथ टूटत हे बे, आई। मैं सोचे रहेंव घर स्वर्ग बने से कहिके, अउ गेते हो ते नरक बना देते हैं। कस टूटी होय तीज कर ला मारथे या गौकिन। का हो गे? कस टूटी कर ला कार मारथे ते। कस टूटी हो गे? दाई, फूट जाही कस टूटी ह मत ना वा। अतना पिरावत तेला हम जानबो। हाँ, ओतना पिरावत हे। अब्बड़ पिरावत पुनेश्वर। पिरावत हे। कइसे लागत फूलदाई? पिरावत हे बेटा। कइसे लागत हे वो? कइसे लागत हे? कइसे लागत हे वो? कइसे लागत हे? देखे तोरे दुख ला दाई, देखे तोरे दुख ला दाई, तन मन में सुहावत हे। होय। ए दाई, कस टूटी फूट गे सिया। फूट गे। लागत हे वो, कइसे लागत हे? कइसे लागत हे वो, कइसे लागत हे? कइसे लागत हे वो, कइसे लागत हे? ओ, कइसे लागत हे? कस टूटी फूट गे मत ना या। कस टूटी फूट गे हे? हाय। हाँ। ए दाई, मारथस वो। हेलो। चश्मा लगा के आहे बे, हैं? हेलो। नहीं उठाए का? हेलो। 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 हाँ, मंगल सिंह बोलत हस का जी? कोन मंगल सिंह यार? मंगलू जी। हाँ, हाँ, मंगलू बोलत हँव भाई। त कइसे तोला नेवता दे रहेंव, नइ आस? का के? आवाज के ऊंचा ऊंचा हे। का के जी? अरे आ ना तब तो दबाबे, जल्दी आ। बस ये दे अंदर निकलत हँव। अइसे? हाँ, अंदर निकलते छुए दे। भाटो। अरे कस सब बने बने नहीं के होगा? बने बने भाटो। बने बने। हाँ। ए मंगलू। ओए। अवई जवई में कोई परेशानी? कोई दिक्कत नहीं। अइसे? हाँ। अब सबो हाल चाल त मोर भाई तोला बता दे हे यार। बता डरे भाटो। बता डरे हे। हाँ। त शुरू कहाँ से करन? मउहा ले। अब ओकर बाद? देसी ले। ओकर बाद? अंग्रेजी ले। वाह। अरे गिलास लावो। नहीं लागे। काबर जी? हम धर के आ। अरे वाह रे मंगलू। चखना। हाँ? 1 रुपया से का हरे जी? बाबा जी ठुल्लू। वाह रे, बाबा जी ठुल्लू। तो चल ठीक हे, शुरू करथन तोर बर ओ कहानी ला। जोहर जोहर ठाकुर देव, जोहर जोहर। मंगलू। कइसन के दारू दाई, सबके ऊपर डहान चघथे, हमर खाल्हे डहान उतरथे वो। मंगलू, आय? कइसे करथस, गिलास ला मोला धरा देस, मोर सनी जमेर भइया यहाँ। मैं काला धरे हँव यार। ते काला धरे ते जाने। ये तो हम ठिकाना नहीं। नहीं परिस। हाँ। ता? ए, अंडा वाले देसी। अइसे? आओ। सोले चलही ते वो। हाँ, सोले, सोले। सोले? हाँ। चल दबा। टाटे झुपत झुपत आबे दाई, झुपत झुपत आबे। अरे! सात बहिनी आला संग संग लावे। सात बहिनी आला संग संग लावे। झुपत झुपत आबे दाई, झुपत झुपत आबे। सात बहिनी आला संग संग लावे। सात बहिनी आला। कइसन के दारू दाई? पियइया मन टोटा रगरगाथे, हमर पाछू हाथ रगरगाथे वो। अरे मंगलू, हैं? कइसे करथस, गिलास ला मोला धरा धरा के तेहा? मैं गिलास ला धरे हँव, कहाँ धरे भाटो? अइसे? ए यार, हाँ। तोर मउहा देसी मजा नइ हे। नइ आइस। ओ वाले पीथन। नींबू डाल के पीता, नइ रगरगा। एसीनेट वाले। एसीनेट। हाँ। नींबू डाल के। हाँ। चल फेर। नींबू चाट ले राजा, नींबू चाट ले, अरे बउआ डाला मार ले। नींबू चाट ले राजा, नींबू चाट ले, अरे वाह रे मंगलू, आज मैं तोर एक झन मारेंव त तोला अतका ब्यापिस, दो मिल के जब मोर भाई ला मारेव, तब ओकर जी कहाँ रिहिस होही रे। नी पियंव तोर दारू ला। अरे मत पी, तैं जात हस ना? हाँ। जात हस त एक बात के ध्यान लगा के सुनते जा। बता दे। अरे, मोर भाई के ऊपर अत्याचार करे तोला पीड़ा नहीं लगिस, मोर हाथ का छूटिस, तोला पीड़ा जना गे। तैं जात हस ना? हाँ। लेग तोर बहिनी तोर साथ में। काबर तैं कहे रहे का, मोर बहिनी तोर घर भेजहूं त मैं का करहूं कहिके, आज ओकर आगे पारी हा, लेग अउ मत आना दोबारा। अरे, बइगा जइसे मुड़ी हलाना बंद कर रे हरामखोर, अउ तैं अपन बहिनी धर के चुपचाप जा। हो। हरामखोर, तैं भुला गेस, हर जीजा के घर ला हर सारा परिवार में बनाए बर रथे, अउ तैं खुद अपन बहिनी भांटो के घर ला उजाड़ के रख दे। अरे, तोर असन चंडाल ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए अउ दोबारा शकल मत देखाबे। अरे मंगलू, ओए। तैं मोर गुनाहगार नो हस, हाँ। तैं गुनाहगार मोर छोटे भाई के हस। अगर वो चाहथे तो क्षमा कर दिही, नहीं तो फिर तोर खैर नहीं हे। शेष 15 मिनट। जइसन गलती होइस माफी मांगत हंव भाई, मोर से गलती होगे, क्षमा करबे यार। तोर से गलती होगे, मैं क्षमा करहूँ? हाँ। अरे मैं का क्षमा करहूँ? अउ क्षमा के बात बोले हस ना, हाँ। तो मैं हा 1000 आदमी के बीच में कसम खा के बोलत हूँ, तोला हाथ तक नहीं लगाऊं। हाँ, बढ़िया। जतका ते मोला मारे हस ना, हाँ। वो पूरा कर्जा माफ होगे। हाँ, जगह तो नहीं है छुओं भाई। तक नहीं। पर देख, हाँ। एक शर्त में नहीं छुओं। हाँ। ते अगर एक बार कोनो गलती करबे ना, हाँ। तो निकुम बस्ती में कुदा कुदा के मारहूँ, हाँ। है ना? तो प्रेम पूर्वक माफी मांग ले अउ हाँ। गलती मत करबे, गलती करबे ना तो आगे बढ़हूँ। ले ठीक हे, मैं माफी मांगत। चल मांग बेटा। दाई हो, दीदी हो, बहिनी हो, जइसन मोर से गलती होइस हे, मोर गलती क्षमा करहू, मैं तुंहर बर लइका होथों। ढंग से बोले ल घलो नहीं आत हे, कदे संसार के उसने कहात होही। समझना चाहिए पढ़े लिखे आदमी ला। अरे समझाबे तब। अरे भैया, अइसे के दाई हो, दीदी हो, बहिनी हो। हाँ। दीदी मन मोर छोटे भाई, बहिनी मन मोर बड़े भाई, महतारी मन मोर पुत्र के समान हो। जइसन मोर से गलती होइस हे, क्षमा करहू। अइसे ना? हाँ। चल ठीक हे तब। हाँ भैया। होगे गलती तोर माफ। हाँ। अरे ए ममता, ममता, तैं भी अपन खैरियत चाहत होबे ना, तो बइठे चार समाज से हाथ जोड़ के माफी मांग ले, शायद तोर इही में उद्धार हो जाए। मोरो ये दोनों हाथ जोड़ के बिनती हे, आज जइसे एक नारी घला सरग बना के चलथे, लेकिन मैं हा दूसरा के बुद्धि में आके आज मोर सरग असन घला नरक बना डरेंव। वइसे ये गलती कोनो बहिनी मन झन करहू। अउ हो सकथे तेला अपन बेटी समझ के मोला माफ कर दे। अपन गलती करेस ना, हैं? माफी मांग जल्दी से। मांगत तो हन। मांगत हो, जल्दी मांग। देखत हो दाई हो, दीदी हो, पर के घर ला बिगाड़े में अपन के घर ह कभू नहीं बने दाई हो। आज मैं उही बूता करे हों, तेकर सजा आज मोला मिलिस हे। तुमन अइसन कभू झन करहू दाई हो। अउ मैं जेन गलती करे हों ना, तेकर बर मैं तुंहर मन से हाथ जोड़ के माफी मांगत हों दाई हो। मांगत हों दाई। अइसने कोन कहत होही? आँखी लगा, अइसन चश्मा लवा मारते तउ नी दिखे। ओतका बेर लगा रहिस चश्मा ला, हीरोइन से दिखत रहिस, पर आज चश्मा फेंकत हे बे। कोन अइसने कहत होही ते में? मांगत हन त। मांगत हन त। सुनत हस फूल बाबू? हाँ बेटा। मैं आज मान गेंव फूल बाबू। हाँ, हाँ। वास्तव में मोर भाई अतका दुख पाइस, अतका तकलीफ पाइस, मोर मार खाइस, अपन भाभी माँ के मार खाइस, अउ अपन समधी के मार खाइस, फिर भी मोर भाई के मुंह ले एक शब्द नइ निकलिस। पर इही तो हरे ना मोर मयारू भाई। मोर दुख ला बन जाने, जब जब विपदा आइस रे, जब जब विपदा आइस, मयारू भाई, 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 मयारू भाई। बोल सरस्वती मैया की जय। बोल गजानन स्वामी की जय। बोल अम्बे भवानी की जय। बोल अपने अपने माता पिता कुटुंब परिवार की जय। एक बार जोरदार तालियां आनी चाहिए। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। बहुत सुंदर सी प्रस्तुति अभी आप देखे थे। मयारू भाई लोक कला नाचा परिवार पावन गांव, भाठागांव, बीसी कोसा, इसके संचालक भाई लीलाधर साहू जी ने अपने बहुत सुंदर से एक संयोजन करके आपने जनमानस को एक बहुत सुंदर संदेश, भाई सही बैर नहीं और भाई सही प्रेम नहीं। वास्तव में भाई भाई का प्यार बड़ा ही दर्द होता है, है ना? लेकिन यहाँ पर बात प्रश्न ये होती कि नारी, नारी नारी मत कहो, नारी नर की खान, नारी से नर होत है ध्रुव प्रहलाद समान। रामचरित मानस में ये भी कहती है, पर नारी संसार को बिगाड़ती भी है तो बनाती भी है। यही अति विचित्र कथा है। बहुत बहुत धन्यवाद। और हमारे बीच में रिझन ठाकुर जी, जनपद सदस्य पीपरछेड़ी से है, और इनके स्वागत के लिए प्रकाश भूपेश रजक जी, आइएगा। हमारे आदरणीय जनपद सदस्य महोदय जी का आप स्वागत करेंगे, आइएगा। और सम्मान के लिए मैं माताओं का नाम वाचन कर रहा हूँ, अति शीघ्र आप लोग आएंगे, चलिएगा। और माखन भैया आप मंच में आएंगे, सम्मान प्रदान करेंगे, आइएगा। साथ ही जिला अध्यक्ष हमारे बीच में, उनका भी सम्मान करना है, गोपाल यादव जी, आपसे भी निवेदन, आपका सम्मान यहाँ पर किया जाएगा। आपको